के सोचे थी, हमने क्या इस चीज का बेरा कोन्या? तू गलत चल रहा है, हम चुपचाप बैठे रहेंगे? तू बता मने, हैं? धरती का टाड़ है। के करी है भागमान? छोरी की गेला इसा व्यवहार करया करे के? किसा करूं? खड़ी हो बेटी। हैं? खड़ी हो। खड़ी हो है। मैं न्यू कहूं, डट जा एक बे। बात सुन ले पहले। इस छोरी के ना, इस घर में आखिरी दिन मानिए। ब्याह का है, अरे एकड़वासी कर इसने। अरे तो होया के सै, कोई बात भी होई होगी, किमे बतावेगी? पढ़ा ले और एलएलबी करवा ले इसकी। मैं न्यू कहूं सूं, अड्डे पर किसे छोरे गेल्या बैठी आई थी बाइक पे, आंख्यां तै देखी है अपणियां तै। तो फिर, अरे छोरे, मारेगा के जी तै इसने? अरे के कर रहा? तन्ने पढ़ा दूं। अरे तू के? संदीप! अरे जवान बाहण के ऊपर हाथ ठाया करे के? जवान बाहण जो करण लाग रही है ना, हाथ नहीं, इसकी घ्याटी तारण का जी करे मेरा तो। म्हारी इज्जत ना खिंडियावेगी के? तार तार करेगी के म्हारी इज्जत ने? अरे तेरे आगे हाथ जोड़ां हम, मान जा। तन्ने के लकड़ा रही है? माँ बाप मर गए, अरे कोढ़ न छोड़ गए, मन्ने न्यू कही थी इसके मामा के भेज दे, आप पाल लेंगे, आप पोस लेंगे, पर ना। तो मंदी तो बोल ले। क्यों बोल? ये देख, मैं मंदी बोल रही और या गुलछर्रे उड़ा के आवे उड़ै। तो छोरी उड़ै किसे ना देखी। अरे तो जवान बालक ने, छोरी ने। उड़ै। माँ सही कहे बाबू एकदम से। मैं भी सारा सारा दिन फोन पे बात करता देखूं, और एक छोरा के गैल भी देखी, मैं तो डरती कोन गई कि उल्टो मेरे पे इल्जाम लगा देगी या मेरे पर ही बात आ जाएगी। अरे फिर न्यू को है, मन्ने छोड़ दो बड़मा ने। डट जा, माड़ी ही मंदी बोल ले। आस पड़ोस में किसे ने बेरा हो, किसे ने ना बेरा हो, पर तू मुनादी फेर दिए, सबने बेरा पड़वा दिए। के बेरा कोए बात साची सै कि ना, मन्ने बूझ तो लेण दे। भाई, सल्फास ल्या दे, गोली खाएंगी। इज्जत तो लुट ली, इब किम्मे नहीं रह रहा इस धूड़ में। माँ। मन्ने मरणा है बस। अड़ा। अड़ा क्या है बाबू? अरे बूझ तो लेण दे, डट जा। अच्छा, मेरी माँ झूठी सै अर या साची है? कद खुलेंगे तेरी आंख्यां पट्टी, जिब या भाज जाएगी, हैं? जिब या तेरी इज्जत के झंड्या ने पाड़ेगी ना, जिब बेरा पाटेगा। पाड़ लिए रे, और के पाड़ेगी सब आज? कसर भी रह रही है के? एक बात बता, या तमने आज देखी है, इसे कारनामे तो या रोज करती होगी। और देख, सूधी छिपकली वा कर राखी ना, मच्छर घणे खावे। इतना भोला चेहरा ना बना, वरना घट्टी ने भींच के आज मार दूंगा। अरे वो मर गई, इसने क्यों ना लेगी रे? या मर जा तो अपने सांप गल में कोनी घला रे। छोरी। अरे। और खुद की बेटी का इतना डर रहे सै। मैंने कुछ गलती ना करागी बाबू। चोखा मेरा बेटी ना होई रे, चोखा मेरा बेटी ना होई। और इसका माथे में आँख कोन्या, बटन लाग रहे सै। हाय। दे दिया तने मेरे ते ये नाम। मने जितना त्याग करया, अपने बाळकां तै फालतू मान के मने बेटी तू पाली। आज इस दिन की खातर के तू सारे घरआळां की नजरां में आज मने गिरा देगी। पट्टी की पट्टी रहगी, जब या छोरे का हाथ पकड़ के उतरी। के रह गया होगा? किसे ने जब देखा होगा, बनवारी की छोरी किसे छोरे की गेला जो मोटरसाइकिल के ऊपर हांडे सै। उड़े मेरी पगड़ी धरती में रुला दी तने, माटी में नाम मिला दिया खानदान का छोरी। तेरे ते रुपये ना दिया करा के, भाड़ा के, जो तू लोगां के लिए बैठ बैठ आण लग रही है। भाड़ा के रुपया ने भी गुलछर्रा में उड़ा देती होगी। अर मन्ने तो न्यू लागे है माँ, कॉलेज में भी के बेरा कुण जाकण भायला के सागा हांड हांड के घूम घूम के छिक री है या। बाबू की बच्ची, भीतर बाड़ दो रे, इसने कोढ़ ना रहे। अर बात सुन ले तू, आज तक या घर ते बाहर ना लिकड़ गई, तेरे पायां ने पहले काटूंगा और उसके ने बाद में। और इसके पढ़ाई पढ़ुई ना, ब्याह होते हो, अरे एक और की करो। एका पैर ही काट दियो ने, मेरा कोन काटना पड़े, मेरा कटे हैं का काट दियो भाई। देख मन्ने डर लागे, मेरा पैर ना काट दियो। काम कर ले जाके ना। और ध्यान रखिए भाई। जमाए खराब माटी कर राखी सै। मैं तो है ना संदीप, न्यू नी बेरा आज धरती पाटण हो रही है कति, और मैं समा जा भाई। माँ, बैठ जा। इज्जत कोन छोड़ी रे छोरी ने, किसी हाल में भी कोन छोड़े। तो ठीक सै, डट जा ना, बेरा पाट गया। इब मैं कोए देख के छोरा मैं इसने ब्याह दूंगा। हाँ। पर डट जा, इब बात कॉलेज में नहीं जागी, कॉलेज में अच्छा, ठीक सै, कोना जागी। हाँ। बात ना आड़े खत्म कर दिया करो। हाँ, समझा दे उसको, समझ ठीक सै, ठीक सै, थम आड़े रहोगे ना, इतना न्यू तो पारा गरम रहेगा, तुम चलो, बाहर ना जाओ। माँ तू टेंशन ना ले, मैं तेरी खातर चाय बनवाऊं सूं, कुकर बीपी हाई हो रहा तेरा। बीपी हाई तो कर दिया रे, इतना बोलना पड़ा है कि समारूं तो नहीं मैं एकदम, मेरा जी करे। संदीप, के करण लाग रहा? सत्यानाशी, तू मन्ने बेचा, तेरा भरेगा ना, तू भरेगा। पां दाबूं था मैं। हरामजादा, पा मेरी पजेब दे दे, दे मेरी पजेब। कड़े, कड़े जा। देख ले, डाकी। चल, चल, पकड़, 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 माँ की पजेब लेके पकड़। हे सत्यानाशी। पकड़ा क्या तो कोन्या? जमा रुक्के मारण लाग रही, माँ की पजेब ले गया वो काढ के। अरे! हाँ, ये बारे कहता होगा वो, जब तो पकड़ा ना गया। मेरा कड़ा बेच के आओगा, इतनी महंगी आ रही है। अरे सत्यानाशी, क्यों खून पी लिया तन्ने म्हारा? खून तो माँ ने भी चोखा ही पी रखा है। एक बात बता, तन्ने नू बेरा है, अक जिंदा डकैत हांडै म्हारे घर में, फिर क्यों पहरे रहे टूम तू? हाय बेटी, ये घर की टूम भी डिगा कर है, और ना के तो ले गया था यो पहला। किसे दिन सूती ने तन्ने भी डिगावेगा यो टूम टूम ना। अगला काम इसे करे सै। एक ऐब बता दे तू मन्ने, जो इसने छोड़ रखा हो, नशे पते, जुआ, जारी, के छोड़ रखा है इन्ने? हाँ तो तम के बोलण ने मरो सो, बड्डे भाई सो। अरे बड्डा भाई तो बाप बराबर होया करे, और तेरे पे जिंगड़ा नहीं संभलता। और मैं के इस तो दुखी कोनी बेटा, पर ये ओड ओड खागड़ बरगे बेटे होया पाछे बस के ना होया करे माँ बापां का। और रहण दे माँ, ठीक सै, तन्ने के तो छाती का लगा लगा के बिगाड़ लिया यो। दो दिन घर ते बाहर मारे नहीं इसने, नून तेल का बाबेरा पड़ जा, पर क्या ने, मेरे छोरे ने तो नू कह दे सै, मेरे छोरे ने तो टूक कोना देती। ला तेरा छोरा कुआ खोदा आंगण बीच ही। तन्ने हमरा भर भर के ना बिगाड़ दिया मायो। अरे मैं तो बतेरी कहूँ छूं, इब तम मन्ने नू बताओ, मैं नौकरी पर जाऊं, बाहर काम करूं, अक इस खसम ने संभालूं, घर ने इसकी रुखाली बैठूं। तो बेटा काट्या थोड़ी जा सै, सै तो घर अरे काट दे इसे ईशान है, इसे ईशान जीण का कोई हक भी ना सै। घणे दिन ना होए हैं, पंचायत बैठी थी इस पे, काट्या थोड़ी जा सै। बेटा, वो पत्थर आ भी जा, शाम भी जा। ये नू बता दे, मैं इसका के कर लूं? ये मेरी कल सुणे सै के मेरे एक धक्का मार देगा, मैं मर जाऊंगी। हाँ, कित्ते किम्मे कोना हो माँ। माँ बाप जो कह दे ना, बालक क्या भी कोनी डंग भरा ओली। इतना ही संस्कारी हो ना बेटा, इन अब्बा में कोन पड़े हो। हाँ, तो मैं सच्ची बताऊं माँ, सही कह, झूठ ना कहनी, तन्ने भूंडी लगदी होगी, बिगाड़ा तन्ने ही सही हो। आन दे इसने, चाली भी, भूंडा हूँ ना। वो खल की बोरी लिया हो। ले आऊं सूं। माँ, तम क्यों चले गए मन्ने छोड़ के? तन्ने के बेरा कोना, इस संसार में बेटी का कोई ना होता, बस माँ बाप होवे। तम तो मन्ने इस तरह अकेली छोड़ गए। जो मेरा तो कुछ भी कोना माँ, तम जब चले गए मन्ने क्यों ना लेके गए? मन्ने कोई ढंग अच्छी तरह ना राखता माँ, बस एक बाबू ही था जो मेरा सहारा बण्या था। इब तो उसके आगे मेरे पे इल्जाम लागण लग गए। मन्ने कोई प्यार तै ना बोलता माँ। एक बाप अपनी बेटी ने मजबूत करया करे, पर मैं टूट के इतनी बिखर गई। बाबू, मेरी जीण की कुछ आस नहीं रह रही। बस मन्ने भी अपने धोरे बुला लो तम, मेरा कुछ बाकी नहीं रह रही, मैं भीतर तक कति टूट गई। हे भगवान, यो तन्ने मैं किसे दोराहे पे ल्याके खड़ा कर दिया। आज मैं सच और झूठ का फैसला भी नहीं कर पा रहा। एक तरफ तो तन्ने मेरा छोटा भाई ले लिया और उसकी या जिम्मेदारी मेरे हाथां में सौंप दी। इब इसके ऊपर भरोसा करूं तो मारा गया, घर क्यां की ना मानूं तो मारा गया। ए मेरे भगवान, इस अंधेर में बस एक उम्मीद की किरण मन्ने तू ए दिखे सै। तू ए बता मन्ने, मैं के करूं, मैं के करूं? इस छोरी का दुख नहीं देख सकता मैं। राम जी, गर्मी कर दे है, लाइट आले लाइट काट ले, दोनों बल मर। नीम की छां में। रहते से। ताई राम राम। राम राम बेटा, राम राम। बैठ जा। ए बेटा, बैठ गई। और चाय बनवाऊंगे? ना बेटा, किसी चाह भावै सै, मैं तेरे धोरै काम आई सूं बेटा। हाँ, बता ताई, के काम सै? बेटा, तन्ने आधा गाम ब्याह दिया, रिश्ते करवावै सै। तू मेरे बेटे की भी ताला का ताली भिड़ावै न थोड़ी सी। मेरा भी न्यू है, बहू आ जा। अरे बहू आ तो रही थारे। ए बेटा, छोटले का जिक्रा करूं सूं। बाए ताई, छोटले के? आज देखेगा तू, उसके बन्नो आ जाएगी। उसने तो किते कुआ जोहड़ में फकाया। अरे बेटा, के बोलण लाग रह्या है? न्यू कहा करें, औलाद का पति भी लिकड़ आवै सै, पति भी लिकड़ आवै। अर बेटा, भुगतणे तो सारे पड़े सै, अर माँ तै के मारया जा सै बालक, अर जे किते तान लाग जाएगी ना इसकी, तो यो सुधर जाएगा बेटा। भुगतणे, सारा गाम भुगतण लाग रहा उसने। न्यू बता दे, कौन सा नशा कोनी करदा वो, हैं? बालकां में तो वो चाकू छुरे लेके खड़ा हो जाए, रोला में सब तै आगे पावैगा। गाम में किम्मे कांड हो जा, सारा पहले इसका नाम पावैगा। अक कुलदीप ने करया बाला आला ने। हे बेटा, के बेरा किसा भागवान बालक आ जा, उसका पां फेर इसा हो जा, यो सारे ऐब छोड़ दे और सुधर जा। वो भागवान बालक आके ने, और जब इसके हाथां तै मरेगी, जब ही हितेश कड़े बड़ेगा। एक बात बताऊं, गाम में नाम सै, नू कहें सारे अक हितेश ने रिश्ता करा दिया ना, तो बालक बढ़िया ए पावैगा, अर वो रिश्ता टिका भी सै। तू तो मेरी नाक कटाण पे तुल गी जमा ए। तेरी नाक ना कटण दूं बेटा। अर देख, मेरी बात सुन, सोना की गुट्ठी बनवा दूंगी तेरी खूब भारी, अर 20-30 हजार रुपये भी दे दूंगी। बस तू यो बड़ बीड़ा बांध दे, क्यों करे? 20-30 हजार रुपये, इसे बिहार ते ल्याणी है बहू? अपणा छोरा ने किमे संभाल दे, मेरे ती देण लाग रही इतना। अरे बेटा, एक बहू की भी बनवा दूंगी मैं गुट्ठी, तू चिंता ना करे, तन्ने है ना कति राजी कर दूंगी। अर बस तू म्हारा इतना काम कर दे बेटा, सारा गाम दिवा दिया, एक बुढ़ी कान देख ले। देख लूंगा मैं, दिखा तो दिया था हमने, तन्ने बेरा मेरे कड़ै है और वाहे दाबी है। ठीक सै, देखूंगा। ठीक सै तो बेटा, मैं बाट देखूंगी, हैं? हाँ ठीक है, बेरा पुछवा दूंगा। कल तो बालक देखणा पड़ेगा, तो इन्हें झेल ले। ए बेटा, मैं आप कर लूंगी, सारा ठीक ठाक कर दूंगी। ठीक सै। रे भागवान लिया, पैसे दे ली के मैं थारी ए पलदारी करूँ सूं, थारी ए गुलामी में लाग रहा हूँ। आधे दूँ, सारे दूँ? अरे सारे दे दे ने, बाकी बचते मैं ले आऊंगा और मैं कुल्फी खा जाऊंगा राह में सारे की। मन्ने गैल ले चाल, तू मुंह मांगे पैसे दे देगा, मन्ने बेरा है तेरे स्वभाव का। बाहर के काम भी तू करेगी के? घरां डट लिया कर बीरबानियां, काम घर का है यार। ए बेटी, सुथरी तरियां इसकी तह तह करके दे दे, अपने लत्ते की तम इसी तह करके अलमारी में जचा दे हो, जणु शोरूम खोल रखा है। कट्टा सै। ए, तो फिर कट्टे ने लेके भी जाएगा क्यूकर? देखिए। इसी करते बेबे गोज में आ जा। अदा हूँ देख, ए, यो नू काख में आ जाएगा। फिर यो काम तो तू भी कर ले है, बहुत दुखी करी तने। अच्छा, न्यू बता, एक लीली चुंदड़ी लेणी है, चुंदड़ी। मैं चुंदड़ी ओढ़ा ना करूँ, के करूँगा मैं चुंदड़ी आंगा बता? अरे मैं अपने ताई मंगाऊँ हूँ, तू तो किम्मे कोनी ओढ़ता, मन्ने बेरा सै इस बात का। मेरे दामण की लीली चुंदड़ी पाट गी काट्या मोलज कने, और इब दूसरी सै कोन्या, और उस दामण पर वाए जचा है, तो ले दिए एक। दिन के पहले नाटा नुट्टी कोन करा करी बाबू, ल्या दियो माँ ने, माँ भी राजी हो जाएगी। अम्बे, ल्या देगा, एक आधी तेरे ताई मंगाऊं? नहीं। हैं? मन्ने भी ल्या देगा बाबू, मन्ने भी ल्या के दियो एक लाल चुनड़ी। हाँ बेटी, ले आऊंगा बस। ल्यो। क्या हो गया बे? बालक सही है, हैं? अच्छा, और किम्मे मंगवाना है के? और किम्मे नहीं लेना, खाद और बीज और घर का साग पात और रसोई का सामान वो लिखवा दिया मन्ने तेरे ताई, वो सारा ले आइए। ठीक सै, मन्ने सारी चीज ले ली सै, हाँ, पर्ची बना वो के याद ना रही, एक 5 किलो खांड और ले आइए कोरी। ठीक सै, इतना मीठा मत खाया कर, कई बार अरे कह ली। गर्मी सै, सीत सात में पी लेंगे बालक। हाँ, यो सीत पी पी के तो बांडी हो रही है तू, थोड़ा घाट पिया कर सीत। मैं ना पीऊँ। ठीक सै तो। ठीक है, ध्यान से जाइयो बाबू। अच्छा बेटी। ना गोली लग गए सै, ध्यान हो जाइयो बाबू, बहुत ध्यान रखे सै। जा, कर ले काम। देख, गेट ना खुला छोड़ गया। वाह, कित है? रोई थी साने, मखा मैं टूक घाल लूँ, अर बारिश आण ने होगी, उन गिवां ठा ले, धो के सुखा रखी है, पर ना, ये सुसरी आड़े जाम नहीं लेंगी ना, जब तक मैं हाथ नहीं लगाऊंगी, उठे नहीं गेड़ ते। क्यों बड़बड़ बड़बड़ लाग रही सै करने? साची बड़बड़ाऊं सूं, नू बता दो, कै जने हो घर में कि सारा धंधा मेरे सर लिख दिया, मैं करूंगी तो होगा ना, पत्ता भी नहीं हालता इस ढूंढ का। क्यों आना रोण लाग रही, साड़ा या चैन उड़ गई, यो खर्चा आ गया। हाँ, तो मन्ने ला दियो। रोटी घाल दे मेरे चा। ओ। रोटी तो मैं घाल लूंगा, आजा। इसका एक क्या और इनके ऑर्डर पूरे। रोटी तो मैं घाल लूंगा। मैं रुको, हाथ ना ला, इतने मरे, तेरा मेरा। ये पी का मूत तू आ गया, बेचे है किस पजेब ने? अरे होटल खुल रहा है। अरे शर्म आवश्यक नहीं हो। यो। ओ, क्यों मारा? ना तोड़े। तुल गया, तू नू तो बता दे। नो लेन पहले से। खाना। ए चाल को नहीं आंदी, देख। देख, क्यूकर लड़खड़ाण लाग रहा, शर्म आवे है? के बात अरे गलियां में तभी नुए आ सके लौटता। एक रैपटे धर के बात करे इसते। मरवा दे जी, ये माना। मुर्रा बेटा। फालतू न्यारा बोले सै। मारोगे किसने? वाह। मारूंगा मैं। या करूं, या करवाओ सारे। नाश तो या करवाओ है, देख के तावड़ी आई सै बीच में। जाओ थोड़े दिन और तुम्हारे बीच में इसके रिश्ते की बात करके आई हूँ मैं। पड़ी सै बन्नो, आसमां तक पड़ेगी इसका नाम की। तेरे से सुधरी आओगी। मैं इनको छुट्टू बोला ना जी, तो मार दूंगा तने। सरतरा। के लागू मैं तेरा, तेरा करी जा 24 घंटे। अरे तू ज्यादा। यार पड़ गई ना बीच में, करवा लिया अपनी सीधी सी। बात सुन ले, आगे तेरी घेटी काट के ले जागा ना यो, फेर म्हारे धोरै आके नू ना रोइए अक बेटा देख ले उनने क्या कर दिया। रोण जोगी छोड़ा कोनी इसने वो। अरे बेटा, हमने भी बोल लेण दो माड़े से, क्यों इतने लिकड़ो हो गली आले? तो कितना होगी इसका बन्नो? और मैं इसका छापा और ओटूं कोनी अपनी छाती पे। अगली के और करम फोड़ेगी, कह रहा किसका गई थी? अरे बेटा, मैं तो बस बात करके आई सूं, सुन, के बेरा इस बहू का किसा पां फेर हो जा, अर ये सुधर जा। इनकी बात तले उतर ले, अरे तेल पीस दूंगी ना तेरा चाकी में गेर के। कदे ना पीसे, बोल भाई। इन्हें डांट ले, यो मरेगा नहीं मेरे हाथों तले। बेटा चुप हो जा, दुश्मन है तू, तू मन्ने भी मरवाण लाग रहा सै। खा ली आज टूक, ठीक सै, मैं दूंगी तन्ने टूक। कर इसके रोटी पानी सबकी बंद कर, इसके साले का आंख होंगी ना जी, बेरा पटेगा ही ना। बना लूंगा मेरी। बना लेगा, हाँ, सही ना। अरे भैया, सांझ वाली दो रोटी घाल दिए। हाँ, खुआओगी बलोचनी। चल, भीतर नै तू टूक खा ले, इन्हें मैं देखूंगी। ठीक सै, माँ ही पो देगी इसका तर। चल आऊं। और तू नू बता मेरे तै माँ, किस तै बात करके आई इसकी? हे बेटा, पाछे बता दूंगी, एक बार बहू घर में बड़ लेण दो। पाछे तू के बता देगी माँ? पाछे तो यो सारा गाम डुंडी पीटेगा अक बाला का छोटला छोरे की बहू फांसी खागी। बेटा, ऐसा ना हो। अर मैं हितेश धोरै गई थी, तेरे आगे बताऊं, बहू आगे जिक्र ना करिए। हितेश तै तो मैं नाट के आऊंगा ही, माँ कोई जरूरत ना सै। क्यों अगली के करम फुड़वाओ किसे की के? अरे तू ना चाहता, अर तेरा छोटा भाई तेरे ये बराबर। क्या चाहो, ये नू चाहो मैं मर जा। चाहूं भतेरा सूं माँ, पर तू इसके लखण तो देख ले, दुख आवे सै। अरे गाम में लिकड़ के ननू ऊपरा न मुंह उठाण जोगे कोनी, जूतियां कान लगा के चलना पड़े सै। ओ डट जा इज्जतगार है। मैं नू कहूं सूं माँ, इसने डांट ले, मेरा छो उठ रहा, खामखा कितना जा की, जा। फिर दजी पर लायक जगह रही, आड़े तड़फगा फिर। बैठक में पड़ जाइए, मैं दे दूंगी रोटी। बेटा, नू कहा कर, घर के सै ना, थोड़ा दबा दबा तो बात दब जाया कर। तम ए उछालन लाग रहे सो, तो इसने कुण ब्याहगा, कुण ब्याहगा, नू करोगे तो इसका होए कोन्या। ठीक सै माँ, ले हम तो टाल कर देंगे, इसका परथा करवा तू। और जब फेर भी नहीं सुधरे ना, मैं तेरे तो बस इतनी कहूँ, म्हारे आगे आके रोइए ना, गलती तू खुद करे ना, तो खुद ही भुगतिए फिर। हाँ, कोड पर होगी। मन्ने कही थी, मखा मन्ने ले चालो, मन्ने नहीं ले गए। कालजा ना ठा माँ। या खप्पर भरणी है ना। निर्भाग है कि मैं उस शकल देख के ही तो सारा काम होवा लाग रहे हैं। टेंशन ना करे माँ। टेंशन झूठी कोन्या, या खागी, अपने हाथ खागी, मेरे मोर पर डला दिया। घणी चिंता करके माँ तू भी बीमार हो जाएगी, पाछा बाबू ने कौन संभालेगा? ए, आ गया बेटा, आड़े तो आ जाएगा। हाय। परे मर ले, भी तेरा ही दर्शन करवावेगी के? लिकड़ रे। आराम तै। चल। अरे, के बताइए? पैरालाइज हो गए बाबू। वो क्यों हो रहा है? माँ, बाबू इब सिर्फ देख सके है और सुन सके है, कोई मूवमेंट कोनी बाबू में, मतलब लकवा लग गया बाबू का। ले चलो, इब क्यों धूप में खड़ा कर रहा कहीं? किसका बुरा कर दिया रे? बुरा तो अपना घर ने सै, किसका करा थे? या मनहूसियत फैलाण लाग रही है एक, और किसे जरूरत कोनी, और बुरा करनिया कोई कोनी अड़े। भाई, बोलो भाई, हाथ। पीछे तो। हाय। बेरा ना। या हटा दे। ठीक होगा, क्यूकर ठीक होगा, भगवान जाने। पायां तले की लिकड़ रही है भाई, चप्पल काढ दो। आराम तै, आराम तै। अरे, अरे भाई। एक और ल्या, ढक्कन का। हाँ बेटा। चिंता ना करो बुआ, सारे काम ठीक हो जाएंगे, हो जाएगा आराम। तू क्यूकर? ए बुआ, आऊँ तो आड़े था मैं काम, फिर राम फूफा मिल गया, इसी हालत में हॉस्पिटल में लेके गए। भाई, ऐसा के जरूरी काम था रे? सच ही बताऊँ बुआ, गुड़िया का रिश्ता लेके आया था मैं तो। अरे भाई, फिर करांगे बात इस बारे में। ये पता है भाई ने संभाल लिया। के बताया डॉक्टर ने? डॉक्टर के बतावा था बुआ, नुए बोल्या है, ठीक होना हो तो तड़का हो जा, नहीं साल भी लाग जाएंगे। अर रही फूफा ने घर ने ल्याण की बात, इसा इलाज हॉस्पिटल में चाल र, इसा ही घर ने, उड़े तो खामखा डरना था बस। सही बात है भाई, उन्हें तो रुपये बनाने से थी मतलब सै। चाय पानी। आ, जा बेबे बना, मुड्ढा, मुड्ढा ले दे रे छोरे ताई को। ना तो भीतर बैठ जा बेटा, आ जा। हाँ भाई, बता के बात थी? बात तो नू थी बुआ। थारा फोन नहीं गया था थोड़े दिन पहले? हाँ। एक छोरी खातर रिश्ता देखिए। अच्छा। एक निगाह में है छोरा। देख, सही बताऊं, खाए पी तो करे। अर आज का दिन कौन बालक इसा है जो खाए पी ना करता हो? किसे की तो उगड़ जा है, अर को आपकी दाब के रख ले। बेरा तो एक दिन पटनी सै। तो देख लो, तम रिश्ता लियो तो। आप ब्योंत उनका ठीक सै, सासू जीवै सै, वा भी टूम टाम दाब रही है अच्छी, बड़ला भाई कमावै सै, अर ब्याह होया पाछै कमाणी वो भी लाग जागा। हाँ बेटा, जब घर में इतनी सुविधा सै, तो के आंट हो सै? अरे एक ऐब तो ढक भी जाया करे बंदे का, या तो कोई बड्डी बात कोन्या, हैं? अर मैं तो जाणू अक रिश्ता ठीक आ रहा है ना रे, तो बिना सोचे कर दे तू। रितेश भाई, माँ ठीक कहण लाग रही सै, अर छोरी का ब्याह तो हमने करणा ही था। वा तो बात ठीक सै, लेकिन एक बात का ध्यान रखियो, कदे तड़कन में ट्यूब लाणे दियो तम, मन्ने सारी बात बता दी थारे आगे। खाए पी तो करे छोरा, देख। अरे उलाहने की के बात होगी? अरे भाई देख, जै या ब्याही जा और वो बटेऊ पाछे खाण पीण लाग जा, जब किसने उलाहने देंगे? फिर? ये सब बेटा कर्मा की बात होया करे, हैं? अरे तू न्यू देख, तेरा फूफा भी भाई क्यूकर हो गया, हैं? हाँ, या तो मैं बूझूं था। फिर हाँ हूँ कि तम ठीक होया पाछे कर दोगे। बावला है के? इतना अपने मुंह ते बताई है। अब इसमें साल लाग गए, 2 साल लाग गए, के बेरा भाई 5 साल लाग जाए, इतनी बेटी थोड़ी ना बिठाई जाएगी। और फिर सारा करना तो संदीप ने है, हैं? तो मैं तो न्यू कहूँ, भगवान ना करे कुछ बुरी सोच है परमात्मा इसके बारे में, तो इसकी आंख्यां आगे बेटी चली जाएगी ना, आत्मा ने शांति मिलेगी। सुन, कर लिए बात तू। अरे एक काम कर, बैठक में बैठ, मैं आऊँ। ना, बैठक में के, फिर मैं चालू हूँ, मन्ने भी अरे रोटी खा के जाइए। अरे बणन लाग रही है, वो बहू लाग रही है बनाने। बुआ, मान्या कर, तू समझा कर। मैं मेरे लिए बुआ कानी और जाऊँ, नहीं न्यू कह देगी गाम में आया, थारा आया कोनी घरां। अच्छा, न्यू बताऊँ, उन्हां के पक्की हाँ बन गई। म्हारी ओर तो कोई दिक्कत नहीं। और देखा भाली का जो भी प्रोग्राम हो ना, तेरे तू फोन कर लिए, हम बता देंगे। ठीक बात है। ठीक है ना भाई? करके मैं बता दूंगा बात। ठीक है भाई संदीप। हाँ, ठीक। ठीक। ध्यान रखिए फूफा का। हाँ, रखांगे भाई ध्यान। ध्यान ते ब्याह पे देना हमने। अगर नहीं रहा, सही रास्ता मिल गया। मगर वो बाहर हो, ये जब बावड़ के भी ना आवै ना, तो ठीक। अरे एक बात तो भूल गई, कदे वो बटेऊ इसा ढूंढे, अक वो तीसरे दिन आड़े बैठा रहा घर जमाई बन के ने। हम तो इसा ना डगाण की कोशिश कर रहे हैं, कदे उल्टी गंगा पहाड़ चढ़ जा ना। माँ, जै तेरे मन में या बात रह गई, तो मैं फोन करके पूछ लूँगा। अर मैं तो एक बार न्यू चाहूँ कि किसे ढाळ या घर तै ताई जा, मेरी ओड़ तै जांदी मार दे इसने, मेरा कोई टेंशन नहीं। एक बार यो जंजाल इस घर तै लिकड़ जा बस, अलहद हो जाएगा। अरे लिकड़ गया यो जंजाल तो। भाई, ये तो बस फटाफट ब्याह की तैयारी में जुट जाओ। पैसड़े कढ़वा लिया किमे 5-4 लाख। और देख बेटा, कढ़ाई आला, हलवाई आला, और सारे ने कह ये जाके ना उसमें पहले हम कह क्या होगा ना, जिब जाके ना वो पीसे और ये सारा चीजा का प्रबंध कर लेगा, टूम ठीकरी का, तो फिर एकदम तो साइड देसी ब्याह के लिए आवांगे। और रही बात, घर ना कर लेंगे पार्टी बढ़िया आली, उड़ा तो चुंदड़ी उड़ा के लिए आवांगे, हैं? और एक बात बता माँ, 5 लाख में कोनी भरया के तेरा? और रुपये चाहिए तन्ने? अरे बेटा, सारा दाम खूब बाजा गाजा तो करेंगे, अच्छा प्रोग्राम तो। फिर बाजा गाजा तो करेगी तो कम से कम तेरा पूछण का हक बना था कि नहीं बना था? मेरे खाता में तो 5 लाख रुपये कढ़वा ल्याई तू। नू कह के गई मेरे ते ही तो, बोले ने तेरी ताई ने लेके जाऊं, उसकी जाड़ में दर्द हो है और वह जाड़ कढ़वा के आओगी, आँख भी चेक करवा के आओगी। मन्ने थोड़ी बेरा था बैंक में जा से। हाँ, तू नॉमिनी मन्ने नुए बनवा राखी सै के, हैं? मेरे पीछे तो ये काम करेगी। अरे तो मैं के जुआ खेल आई बेटा, तेरे भाई ने तो ब्याहवांगे। हाँ तो कितने में ब्याह होगी इसने? इस नू बता दे, इतना में तो छोरी उठ जा करते हैं। ये क्या न भाई मन माँ, इनके खातर तो मैं एक कमाया है के कदे? कमाया है 1 रुपया तने? उड़ाया है, उड़ाया से, सबकी में बट्टे लगा दिया तने। इसका ब्याह भी एक जुआ है समा, ये रुपये भी डबोने लाग रही से तू, कदे तू नू सोच दियो वहां के ना घर बसाओगी। जा डट जा तू, मेरे तक कह दिए। अरे क्यों किसे की बेटी के भाग फोड़ा है? रे तू पहले नरक में जो बोरी है, मैं नू कहूँ तो सुधर जा। इसने ब्याह के किसे की और की आत्मा सताओगी तू? घणी बड्डी बड्डी बात ना मारो माँ, ये वे आदमी है जो नू कदे कदे ब्याह है कौन जा, हर कोई छोरी जो तेरा रिश्ता कर तू भी वो ऐसा है जो इसकी टूम तोड़ के लेके गया था और बार बार कान तै नागी बुची तन्ने कर दी, पैर तै नागी बुची तन्ने कर दी। माँ, इसने डांट ले, गेलड़ी बात नहीं। ना क्या करेगा? ओए, के लागे तेरी? देख ले, तू करके ना बात करे से, समझा ले इसने। भाभी लागे से इसकी। अड़ कमा कमा के ने गोडे काले हो गए भाई साहब। देख घड़ी, नए नए बूट, बटेऊ बने हांडी जा से। पहरेगा नए नए बूट, कमा के थोड़ी ल्याणा पड़े है। इसने के बेरा कष्ट कमाई के चीज हो सै। और एक बात कहूँ स्याणा, जब तक या थारी माँ जीवेगी ना, ये टींगर का भट्ठा गोल करके जागी। तो इब थारी मारी माँ नै मार दूँ के? दे दूँ इसके घेट्टी में गूठा, फेर राजी हो जियो। मैं न्यू कहूँ शर्म कर ले, वो तो हम दोनों आं घर में, ना कदे की मार लिया यार तू इसने। अर एक बात बताऊं माँ, ये 18 लाख ला के तो तू इसने ब्याहवेगी लाखदार ने, उतने डबल लेके इसका तलाक होगा। हम तो सारी उम्र इसमें रह लेंगे, कदे इसके ब्याह, कदे तलाक। के चाहवे, गोली खा ल्यां? के एक तरफी मेर लेवै सै, हमेशा एक तरफी मेर लेवै। 70 बर न्यू समझा ली इसकी मेर ना लेवै, ना लेवै। फिर सुन बाबू वाली, दोनों भाइयां का हक होगा, पर ना, इसका धक्का दे। ले, ले बेटा, जुआ खेल लिए, छोरी छापरियां छेड़ लिए, नशे पत्ते कर लिए। असल में तो ना माँ, जिस दिन तै रिश्ते की बात चली थी ना, उस दिन तै दोनों लोगों का यार रोना पड़ रहा है। रिश्ते की बात ना हो क मेरा, मन्ने न्यू बता, कौन सी जिम्मेदारी ठाई सै? अरे मूत गेली कुल्ला करके तो उठा सवेरे पहले सड़ांध। चाहिए इसने बहू। अरे बेटा। मुंह ना खुलवाइए मेरा। एक मिनट। या तो बिरानी जाई सै। अरे तू तो कम से कम मेरा चामेड़ा सै, यो तेरी माँ का जाया भाई सै। हाय, देखा? डांट ले इस लुगाई। देखा, डांट ले इस लुगाई ने। ये बात कह के ने तन्ने आज यो दिन दिखा लिया मेरे तै, ठीक है? बेटा, मैं किमे बुरा ना सोचदी। बुरा तो हम भी कोनी सोचते इसका बारे में, बुरा इसका बारे में कोई कोनी सोचता। यो साक्षात भगवान सै इस गाम का, गाम पूजै है इसने। मेरी बात सुनो। सारे दिन एक से ना ए री माँ, जे तू इसका अच्छा सोचदी ना तो नशा मुक्ति में गिरवाती, फेरे ना पड़वाती इसके। अर इसे खानाबदोश आगले लागे हैं। एक बात बता, अरे इसा डीम का कुण अपनी छोरी देण नै तैयार हो गया? अरे सारे तो बैल हैं, छोरी छापरी का इसमें, लूट खसूट का इसमें। अरे माँ नै यो माँ नहीं समझता। चाहे किम्मे कर लो, ताण पटक लो, अगली आओगी तो आओगी, बता दे माँ इनने। बता दे मैं इनने। आ जाने दे। मत ना कलेश तारो। तो हमने मत कह किम्मे, जो तैयारी करनी ना कर ले, हम साले का ना आगे ना पाछे, मन्ने तो अपना ढूंढ बसाणा है। ये 5 लाख रुपये तेरे ते दिए दे, आगे तो मेरे ते तो कह ना दिए, माता ने किते गूठे गाठे टेक के तू ल्यावै ना अपने लिए, ये नहीं है, टूम ठेकरी दाबरी ना बेच के ना, और तेरा लाल का कर दे परथा। भाई, छोरन तो ले ब्याहवेगी। हाँ, ब्याहवेगी, वो तो मन्ने बेरा है ना, म्हारा खातर कोनी तेरे तो किम्मे, इसका तो सब माँ यो तू सोचा करे माँ, छोरा नशे करे है, क्यूकर इसके नशे छुटवाऊं? छोरा बैल करे है धमका कि क्यूकर इसने ठीक करूं, फेर न्यू सोचा करे इसने नौकरी पकड़ाऊं, ताकि बिरानी जाइए वो दुख ना पावे। अरे और बैल गेरण लागी, ले बेटा, बैंक में पड़े ना तेरा भाई की, बाप की कमाई, वो भी फूक दे साली। अरे माँ ने तो खराब कर दिया यो, क्यों माँ को बस या माँ, सच्ची बताऊं माँ, कहनी नहीं चाहिए, तू मर जा ना, इसने गोडियां तले तो मैं लेऊं रे। अरे यो आगे आगे काम करे, और आज कामयाब होया पावै रे। हाँ, थारा नौकर बन के रह जाऊं रे, जिब राजी थे लोग लुगाई। यो कोनी बोलता बेटा, या लुगाई बोलै सै इसमें, कोई बात ना, हो जाएगा तू बराबर का। और अपना फिर देख बेटा, सारे ऐब छोड़ दिए, कि मना करिए, अच्छा, अरे तू मना मरवा दे जीव। किसी बात करे माँ, मैं तो दारू का, बीड़ी हुक्का सिगरेट का लवा कभी कोनी लिकड़ूं। दूर बैठा करूं ऐसे बालकां तै भी। मन्ने घर कोनी बसाणा मेरा। तेरी खातर मन्ने कितनी सुणनी पड़ै सै। चिंता ना कर माँ, सारे काम सही हो जाएंगे। चिंता तो सही, गट जाणा, तू जो बरण सर का हो, तो क्या ना मन्ने सुणनी पड़े इनकी। ये तो भी उनका कहम बोले के माँ। आए, तेरे बाबू ने घणी आणनी होगी, और बता जाया करता। ए माँ, ठीक है, घुमा ल्याऊंगा। मन्ने लग जा, सारा दिन खाटली पे पड़्या पड़्या घणा बीमार होऊं। कालजा लिकड़न नै हो रहा है मेरा। ये झाड़ू झपाड़ू तो बाद में भी हो जाएंगी। एक घूंट चाह बना ले, पी ले, तेरे बाबू की भी बना दिए, उसने भी किमे खुआ कर ना दवाई दे देंगे। ए माँ, मैं न्यू देखी बासी बारी पर तो के टुकड़ा खावांगा, जो थोड़ी सी बासी बारी सरकावा ही। वा कित चाल के जा रही है, उसने काम का क्यों ना ला ले तू? ए माँ, उनका काम करेड़ा में स्वाद तो आवे कोनी, दोबारा मन्ने ही करनो पड़े, अच्छी तो पहली मैं ही कर ले सूं। बेरा ना बेबे, कद रांद कटेगी इसकी। काट दे, क्यों ना की रांद। माँ, मैं ब्याह ना करूं। क्यों? क्यों के? जिस गेल्यां थमने मेरा रिश्ता कर राख्या ना, कल उस गेल्यां रात ने मेरी बात हो ली। अपने माँ के फोन तै उन्हें फोन करया था और वो तो दारू पी रहा था। थमने इसी जगह मेरा रिश्ता देखा? देख, नए रिश्ता में बात भी कर लिया कुलच्छणी। तू रुक जा, मेरी जिंदगी का सवाल है यो। रुक जा, भाभी है तेरी ना। तू रुक जा। अरे क्यों ना करे तू ब्याह? हैं? ब्याह तो उसे घर में करना पड़ेगा। और तेरे तै किसने कही थी बात करने की? बनाऊं कितना दादी? भाई, तन्ने बेरा भी किसा आदमी है? किसा है? आदमी बरगा आदमी है, थोड़ा बहुत है वो भी जा, के जुल्म हो गए। इसी दूध की धोई तो तू भी कोन्या। अरे चाहे कसाई हो, चाहे तन्ने काटो, हमने कोई मतलब कोनी। हमने जिस घर में तेरा रिश्ता तय कर दिया, ब्याह भी उड़े होगा। भाई, वो एक छोरी गेल्यां लिव इन में रह आवड़ा है और वा छोरी उसने छोड़ दी। फिर तन्ने के दिक्कत सै? लिविंग में सै अर फलाने में सै, तन्ने खसम मिला था ना, हैं? मिला था, नहीं मिलेगा। हाँ, और यो है। और दुनिया राखे सै लिविंग लाविंग। तेरे देश तै न्यारा धणी सै तेरा वो। कानून भी तो बना राखो है, तो या रोकण ती कौन है भाई उन्हें? मेरी जिंदगी खराब ना करो। के खराब कर दी? के खराब कर दी? खराब कर देंगे। इब तै न्यू सोच, भरया पूरा परिवार देख्या है। जै ऐतबाजी करी ना, ऐसी जगह दे के मारूंगी मेरी सुसरी नै, अक सारी जिंदगी पाणी नहीं मांगेगी तू। छोरी घर टोऊंगा और उड़ै टोर दूंगा तन्नै, तेरै समझ में भी नहीं आओगी। रोटियां नै भी तरसेगी। ठंडा कर तो दियो इब तो। अर इब तो तेरा बाप भी ना है, अब तेरी मेर में खड़ा हो जाएगा छाती तान के। आगी, बाप नै तो छोड़े ही गया कुलछणी। खा हमनै भी की दिखे, जिब्बे तो तावळ करके उसका ब्याह वहां तन्नै। मैं तो न्यू कहूँ जी, इन्नै सलटा दो पहली पहली, नहीं या तो इब भी बाबू की या हालत होई है, खा जाएगी या, डाकण पड़ी है एक नंबर की। अरे, या लिकड़ैगी इस घर में तै सुख शांति आवेगी, डट जा नै। पाछा आराम हो रहा सारा जणा। हवन करवाणा पड़ेगा। अपणे काम तै काम रख्या करे, ये किस गेल जाणा है, किस गेल ब्याह करणा है, वो फैसला हम करांगे। इसनै ठाली ना छोड़्या कर, काम कै लगाए राख्या कर 24 के 24 घंटे। अरे काम नै तो अपणा पेल देंगे वह। काम करके ग्यारह करती तो मैं क्यों दुख पावा ही सारे दिन? भाई, बहुत होली, बस उन तै बात करो अर टोरो इसनै आड़े तै। अजय। बाबू। चाय बणा ले सड़ देना। लो जी, आज तो बेटी थारी होगी है। हाँ, ठीक सै जी, करणा ए करणा था तमनै भी, अर हमनै भी ब्याह तो करणा ए था। और के? के बात है चाची, छोरी कै तो आँखां में पाणी है, धक्के तै बैठाओ सो के? ए बेटी, सासरा जानती आणा सब हो जाया करै इतणा तै। ना तो हम कोई ऊपर तै होके थोड़ी ना ब्याहवां। फिर ब्याह में रौनक तो आया करै, इसका तो मुंह लटक रहा है। किमे बात हो ना तो इब्बे बता दियो। ये ठीक सै, किमे बात कोनी। तन्नै के बेरा माँ, आजकल बाळक बात किते करै, ब्याह किते हो जा सै। ना, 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 इसी छोरी कोन्या। इसे कोई लखण कोनी। हाँ जी। ठीक है, म्हारी भाण दाऊं सै, अर बोलती कोनी। भाई, मन्नै ब्याह ना करना। हैं? के बोलण लाग रही है तमन्ना? ल्यो। मैं कहूँ थी, इसका मुंह लटक रहा है बेचारी का। तेरे तै कही नहीं थी माँ मन्नै। कड़ै रिश्ता जोड़ेगी, न्यू बता दे। मेरी बात सुणो, बाळक एक सासरै कोई रोज थोड़ी ना जा है, और ब्याह तो करणा ही पड़ेगा बेटी। बताई थी ना तेरे ताईं मन्नै, अक ब्याह करणा है। मन्नै तो इसा लागा जी, तम बातां नै ढको सो। बात ढकण नै के जी, या बाजी ओड़ है किमे? हाँ। हैं? एक बात बताओ, हैं? अरे बैठ जाओ साहब, बैठो। बैठो, बैठो जी। अरे इसनै बैठा दे। बैठे हो, बैठ जा, बैठ। बालक बुद्धि। ओहो, कर दो जी वो सोण शास्त्र। ठीक सै जी। हाँ, चुनड़ी उढ़ा दो। ले बेटी, अर अपणा दाऊ राजी राजी। और के, सासरा तो सब बन जाणा। ए बेटा। रुक जाओ। रुक जाओ। बाबू। ये तो ठीक हो गया एकदम है। हाँ। ठीक हो गया तेरा बाबू है। हाँ, बाबू ठीक हो गए जमा। सही। या तो खुशी की लहर आ गई, एक हाँ। दुगुनी होगी। रुक जाओ। अरे तो मैं पाछै बात करूंगा। अर बुढ़िया, खबरदार है, मेरी बेटी कै हाथ भी ला दिया ना, पाछै मैं तो तेरे हाथां नै काट लूंगा। एक काम कर तू, अपणे रंगां बिल्लां नै ले अर लिकड़ जा मेरे घर तै। के बोलण लाग रही सो जी? बटेऊ टोह राख्या है, बढ़िया तरियां अपणी बेटी नै विदा करे। बटेऊ? यो बटेऊ? बीमारियां का घर सै यो, नशा की दुकान है। देख, क्यूकर इसके दीदे खुलते भी कोन्या। अरे इसकै मेरी बेटी नै ब्याहो थी तू। लिकड़ जाओ आड़े तै। मैं न्यू कहूँ आड़े तै लिकड़ जाओ। बुढ़िया, लिकड़ जा आड़े। बस सुण। इतने पहले इसमें थमनै क्यूकर बेरा, और हमनै तो बेरा ए ना था। बिचौलिया नै फोड़ राखे हैं दीदे म्हारे। हाँ। वो बिचौलिया नै ना छोड़े हम क्या दिन के। ना तो, ना तो। ना तो। बाबू मारै क्यां में, हमनै तो बेरा कोनी था किसे बात का। अर थम इस खुशी के मौके पर थम क्यों छो मारण लाग रहे हो? अर माँ तो बहुत राजी हो, थम ठीक हो गए, जमा सही हो गए। अरे गिरे हुए बालक, तेरे चेहरे के हाव भाव अर तेरी जबान तै लिकड़े बोल, इन दोनों का साथ नहीं हो पा रहा है। आच्छी तरियां जाणू हूं मैं, तू कितना राजी है मन्नै ठीक देख के। बाबू, ब्याह को के है? ब्याह तो इब नहीं तो 2 महीना पाछै हो जाएगो। पर म्हारे तो खुशी दोगुणी होगी, थाने एकदम से ठीक देख। अरे हाँ। जमा हम तो कती राजी हो गए। हाँ। देख, एक पंथ दो काज हैं। हाँ। इब अपनी बेटी खातर अपने आप रिश्ता देख लिए, वो तो निरभाग लिकड़े निकम्मे। और के? कितने चेहरे हैं थारे, जब्बे पलट जाओ। बाबू, ये सारे झूठ बोले हैं, इन्हें सारी बातां का बेरा था, ये किसे है, किसे नहीं। बावली है के बेबे? पलटन तो तू लाग रही है। हाँ, हमने जब बेरा होंदा तो हम क्यों ब्याह कर देते बूझ का करया था ना यो रिश्ता? आऊं हूँ। हैं? तेरे धोरै आऊं हूँ। शुरू दिन तै मैं देखण लाग रहा हूँ, या छोरी तेरे अर इस रांड के दोनुआं के जाड़ां जाड़ां तले सै। क्या खातर? के ठा राख्या सै इन्ने थारा? अरे इसकी पढ़ाई लिखाई तमने रुकवा दी, लेकिन के करूं, मेरी जबान सिमरी थी, उस टाइम पे मैं कुछ कह नहीं सकता था। जै के मैं कह दूं है, तम न्यू कह दो इसकी मेर ले है, लेकिन मन्ने यो नाटक करना पड़ा, यो ढोंग करना पड़ा मन्ने अपाहिज होण का। हैं? हाँ। नाटक? मैं न्यू देखणा चाहूँ था, तम कितने क और गिर सको हो, तम किस हद तक जा सको हो। और आज जब मैंने देखा अक मेरी छोरी ने तम एक इतने गंदे और आवारा और बदमाश बालक के ब्याहण लाग रहे हो, इसका जीवन बर्बाद करने लाग रहे हो, जब मेरे पर रुक्या नहीं गया। आज थारी असली असलियत, थारी सच्चाई मेरे सामने आ गई सै। और इब इस घर में थारा कोई भी स्थान नहीं है। बेशक लिकड़ जाओ इस घर ते। ना, बाबू। माफी मांगू, सारा मतलब दिमाग सारा मेरा काम करया, छोरे हम तो थारे हाँ, तम न्यू क्यों करण लाग रहे? अर हो जाया करे बालकां पे गलती। अच्छा, तुम मेरे हो। या कोना के मेरी? अरे थारे ते फालतू मैं इसने जानू या भी तेरी ये है। अच्छा। हम सारे मिलकर बड़ी फिर तुम इसके क्यों ना हो पाए? बता दी सै, यो मेरा आखिरी फैसला है। मैं पुलिस ने बुला के और तमने भीतर करवा दूंगा जालसाजी 420 में। नहीं तो आड़े ते लिकड़ जाओ। पुलिस ना बुलाओ, घर भी में इसी छोटी मोटी बात तो होती है। बेटी। बेबे। बाबू, हम कित जावांगे, रुल जावांगे हम। हम माफी मांगां तेरे ते। तेरे पैर पकड़ लूं बेबे। भाई, मेरे पैर क्यों पकड़ा? तू उन दिनां ने याद कर, जब मैं तेरे पैर पकड़ा करती, तेरे आगे हाथ जोड़ा करती, गिड़गिड़ाया करती, पर तुमने क्या करा मेरे यो मौका कोनी ये बात करण का, फिलहाल तो तू हमने बचा। देख, तेरा बाप हमने काढ देगा, हम कित दर पर दर हांडी जावांगे। वो एड़ी बात माटी गेर दे। हाँ, हाँ, बेबे। मेरा तो बहुत ही आपसे ब्याह हो जाएगा। मैं तो चली जाऊंगी अपने साथ में। तन्ने तो इनके गैल ही रहना है। छोरी ठीक। कर दे ना माफ। मैं माफ कर दूं? बेटी ने तू माफ कर सके है, मैं नहीं। लेकिन तू कह है तो इतना जरूर कर सकूं हूं, इस घर में ये कुत्ते की तरियां पड़े रहेंगे, दो टाइम के टूक खाए जाएंगे, लेकिन इस घर पे और मेरे पर, मेरी बेटी पे इब थारा कोई भी अधिकार नहीं रहा है। अपनी जमीन ते, अपनी जायदाद ते और अपने आप ते तम तीनुआं ने मैं आज बेदखल करूं सूं। आज ते थारा और मेरा और मेरी बेटी का कोई भी रिश्ता और कोई भी वास्ता नहीं रहा है। दो टाइम के टूक चाहिए तो आड़े पड़े रहा करो और खाए जाया करो, लेकिन किसी चीज के ऊपर दावा नहीं कर पाओगे आज के दिन तो। आजा बेटी। गलत, गलत हो गया ये तो, ये तो सारा पासा उल्टा पड़ गया। भाई, देख, मेरी बात सुनो, बाहर जावांगे, किते टूक मिलेंगे, किते ना मिलेंगे, अपना आड़े कर खा ल्यो, चुप रहण में फायदा है फिलहाल तो। हाँ, फिर देख लेंगे। सही कह, माँ। हाँ। एक बार बात ना दब जाए। और के, फिर